जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब कैसे हो? सब बने बने हो ना? आशा करत हो कि आप मन बने बने हो अउ हमन भी बने बने हन। तो संगवारी हो, देख सकत हो मौसम कतना बढ़िया बने हवय। बारिश के मौसम, पानी गिरत हे अउ देख लो अभी तक भी रिमझिम रिमझिम करत हे। अउ एती मोर बेटी बेटा मन खेले बर आ गे हवय अउ एकर चक्कर में संगवारी हो एमन ला पकड़ लिस हे सर्दी जुकाम। तो चलो संगवारी हो, हमू मौसम के मजा ले लीन। आओ आप मन भी पानी में भीग लेवा। अउ मैं तो चले भीगे। संगवारी देख लो, पानी मस्त गिरत हे, अब भीगत नहीं है। अरे रे, ये देखो, इधर इधर कितना सुंदर मौसम है। बाबू में भीगत हन, हमर मोबाइल, और ये देखो, बाबू ये देख, हाय दीदी। अच्छा, अउ देख सकत संगवारी हो, किट्टू कितना एंजॉय करत हे पानी में। अउ बच्चा मन के तो फेवरेट है पानी। तो संगवारी हो, अब जात हन हमन नीचे। अब हमन शाम के तैयारी करबो, तो आप मन से शाम को मिलत हन संगवारी हो। आ जाओ, आ जाओ बेटा, आ जा। अउ ये हरे शाम के टाइम संगवारी हो, अउ आज मैं बनात हो चिकन, काकि मौसम अच्छा है। तो संगवारी हो, मैं ह चिकन ला तरत हव अभी। तो कढ़ाई में तेल डाल के तरत हो, ओकर बाद ढक दे हव। अउ एकर बाद मसाला पीस लेत हव मैं ह, तो मैं बस एक साथ पीसत हव टमाटर, लहसुन, प्याज, अदरक, मिर्ची, तो सब ला एक साथ पीस लो संगवारी हो। एती चिकन ह तरा गिस हवय, ओला मैं एक ठो प्लेट में निकाल लेत हव। तो सब ला निकाल ले संगवारी हो मैं ह। अउ जो पीस के रखे रहेन, तेहा पिसा गिस हवय, पेस्ट तैयार हो गइस हवय। अउ एकर बाद तड़का देहे बर मैं ह साबुत मसाला दे रहे हूँ, यानी कि खड़ा मसाला। त एमे सब चीज़ें ते अब डाल दे हूँ कढ़ाई में। अउ ओकर बाद वो जो पेस्ट बनाए हूँ, पीस के रखे हूँ, तेला में डाल दे संगवारी हो। एला अच्छा से चम्मच चला दे हूँ, तेला अच्छा से पकाना है संगवारी हो। तो यह संगवारी एकर पापा के बता ले, तइसने बनात हो, काबर कि एकर दोस्त मन बनाथे, त इसने तेकर दोस्त आ रहिन हे, त बनाए हे, ते वाला वीडियो ला मैं नहीं डाले हव, ओला भी डालिहा। अउ एला मैं एकरे तरीका से बनात हो, नहीं तो अलग-अलग तरीका, जैसे कि पहली प्याज डालिहा, ओला तराए के बाद लहसुन, अदरक, फिर ओकर बाद टमाटर, अलग-अलग तरीका, तो ज़्यादा टेस्टी लगथे। अउ यह भी लगथे, लेकिन उतना खास मोला नहीं लगे संगवारी हो, तो भी से अच्छा लगथे। तो एला मैं नमक डाल देहूँ संगवारी हो, और अच्छा से पका लेहूँ एला ढक्कन लगा के, अच्छा से तर लेही। तो ये देखो थोड़ा थोड़ा पकत हे अभी, तो भी से नहीं पक पाइस हवय। आवे वाला वीडियो में संगवारी मैं तो चिकन ला तल भी ले हो, अउ मैं तो बिना तराए डला हे। तो आप मन ला वीडियो दिखा दूँ। अउ ये देख सकत हो, ये मसाला हमर पूरा तल गिस हे, किनारे से तेल निकले लागिस हवय। तेमे सूखा मसाला डाल देत मैं हा, तो थोड़ा से डाल दूँ मिर्ची, हल्दी पाउडर, गरम मसाला, धनिया पाउडर और चिकन वाला जौन मसाला है तेन ला डाल दूँ। तो जितना ज़रूरत है तितने डाल दूँ संगवारी हो। तो सब डाल के अच्छे से चम्मच चला दूँ अउ थोड़ी देर एला भी पका ले हमें हा, मसाला भी तरा जाही। तो ये देख सकत हो मसाला अच्छा से तरा गे हवय। अउ एमे डाल देथो मेहर 1.5 गिलास पानी, अउ पानी में अच्छा से बॉयल आ जाही, तब एमे डाल दहा मेहर चिकन। तो ऐसे चम्मच चला देत हव, गैस ला बढ़ा दे हव। अउ देख लो उबाल आथे, एमे जो तर के रखे रहे ते चिकन ला डाल दे हव संगवारी हो। अउ चिकन ला डाले के बाद अच्छा से एला भी उबाल आवाना है, तब अच्छा टेस्ट आथे। तेला अच्छा से उबाल आन देहूँ। अउ देख लो संगवारी, अच्छा से ओमे उबाल आ गे चिकन के साथ। बस एमे कुछ नहीं करना है। अब एमे डाल देहूँ मैं धनिया पत्ती। तो धनिया पत्ती ला मैं धो के रखे रहेन काट के, अब ओला डाल देत हूँ। अब बस संगवारी हो, गैस बंद कर देत हूँ, सब्जी तैयार हो गईस। अब ओमे ढक्कन लगा देत हूँ, ओकर फ्लेवर अच्छा से रही धनिया पत्ती के। तो ढक्कन लगा दे हूँ अउ चावल भी बन गए संगवारी हो। अउ हमन संगवारी हो खाए बर बैठ गए हवन। तो आओ आप मन भी सलाद, चिकन और चावल के साथ खा लो। तो जेन संगवारी मन नहीं खावा, ओमन बर नहीं हवय, आप मन चटनी से खा लेवा। और जो खाए ते मन आ जावा चिकन खाए संगवारी हो। और मोर आज के छोटकुन वीडियो आप मन ला कैसे लगिस, प्लीज कमेंट करके जरूर बताओ। और लाइक और सब्सक्राइब करे झन भुलाओ संगवारी हो। और जेन नए संगवारी आ, आप मन भी सब्सक्राइब करके जरूर जाया करो। एक दूसरे सपोर्ट करो संगवारी हो। और फिर मिलथन दूसरे व्लॉग वीडियो के साथ, तब तक बाय बाय। और मोर बेटी मन देख सकत हो, मोबाइल देखत हे।